जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं निर्मला कौशिक अपन यूट्यूब चैनल में आप मन के स्वागत करथों। संगवारी, अभी मैं ना एकदम घाम के बेरा हे, अभी सुबह के 10:30 बजे संगवारी, अभी मैं घाम तापत हों, घाम में ही ब्लॉग वीडियो शूट करत हों। अउ इतना टाइम हो गया ना, पतिदेव नहाए नहीं है, अभी वो नहा जाने वाला है। देखो, अभी वो नहा जाही, जड़कुड़हा है राम है। जड़कुड़हा है, ओती दोनों बहिनी के महाभारत होथे। आए हे नहाए जाथे, अब मैं घाम तापत हूँ। अम्मा हा अभी यहाँ हवे घर में, ओते वो भी बैठे हैं। त जाड़ लागे संगवारी हो ना, त बाहर में बैठ के घाम तापत हूँ। देखा नहीं है कि बाहर मस्त घाम आथे। एक घड़ी घाम आही, 1 के बजत ले, ओकर बाद ना घाम आथे, 1 के बजत के बाद घाम धीरे चल दी। अब मैं बैठे हूँ, थोड़ा देर बाद ओकर बाद घर जाहूँ। आई चलो संगवारी हो, जात हन अंदर, आप मन से बाद में मिलथों। संगवारी, ये देखो, मैं पतिदेव से का का बुता करवाथों, देख लो। मैं सब बुता करवाथों संगवारी हो, मैं पतिदेव ला सब बुता करथे बेचारा। ब्लॉग बनाथों तो। हाँ। देखा संगवारी, सब कोई देखा। कतना बुता करवाथों मोर डौकी के दवा। ओकर बुता नहीं, मतलब ओकर सहारा बने सोचा। अउ संगवारी हो, बतावा आप मन, देखा आलू छिला था। आज कुछ स्पेशल होने वाला है हमन के घर में। मोर डौकी सब बुता करवाथे कि दो उसने तो। मोर डौकी सब बुता कराथे संगवारी का। नहीं करवा तब वो करवाथे। नहीं, बट कुछ कुछ काम ला करना चाहिए। आलू कैसे अजीब दिखत ना, देखा एकदम अजीब, एकदम अजीब टाइप से दिखत। पुराना आलू है, पुराना। पुराना नो है, नया आलू का है। अच्छा, हाँ, नया आलू है। नया आलू मिट्टी मिट्टी है, तेकर थोड़ा अजीब दिखत है। तो संगवारी हो, आज का स्पेशल होने वाला है, का होने वाला है, आप मन वीडियो में बने रहा। वीडियो के माध्यम से बता दूँ। थोड़ा जल्दबाजी में संगवारी, कोई ब्लॉग शूट नहीं हो पाए, अभी शूट करत हूँ, काबर कि सुबह से ही झाड़ू पोछा, एती ओती, एती ओती, दिन में व्यस्त रहे संगवारी हो, तो कोई ब्लॉग वीडियो शूट नहीं होए, कुछ नहीं करे हूँ, अभी करत हूँ आलू छिलत छिलत। अभी सारा हो गए, लगभग सारा इंतजाम हो गए खाना पीना के। और काबर का होने वाला है, आप मन ला आगे बताहूँ मैं, तो ब्लॉग में बने रहो। चला। बिस्कुट, नरियर, अच्छा। अरे, संगवारी देखा यहाँ करत हे मेकअप, बहुत रोहे, रोवा दे, बहुत पछतावा दे। ये देखा, एक मुड़ी ल देखा, चेहरा का। अरे भाई, देखा। खाना पीना, किचन बस। हमार रूम ला देख लो संगवारी। बस, बस। और किचन ला और रूम थोड़ा देख। जल्दी आए तो लेट की जा। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, अभी दोपहर के 11-12 बज चुके हैं और पूरा तैयारी करके रखे हूँ मेरा पानी वगैरह और ये चाय वगैरह के सब व्यवस्था मतलब रखे हूँ और पूरा मोर किचन पूरा फैले हुए है संगवारी हो। ये आप मन देख सकत हो कितना ज्यादा पूरा जर बजर गजर दिखत है मोर किचन, है ना। तो चलो संगवारी, ब्लॉग में बने रहो। कितने माथे का आथे मेहमान मन पता नहीं, बस उनके इंतजार में है। कब आए मन ऐसे करके, लेकिन कब आही पता नहीं अभी संगवारी हो। लेकिन मोर बाबू बहुत ज्यादा परेशान करत है। वो ह दिन भर बाहर में जाथे, दिन भर, दिन भर, दिन भर किचन के काम करते, बाहर भाग जाथे, बाहर जाथे तो अंदर आ जाथे। आज ओकरो परेशान कर रहे भाई। तो ब्लॉग में आप मन बने रहो। संगवारी हो, पति देव अभी 4 बजे खात हे। देखो, सब मेहमान मन चल दिस, कोई नहीं है, सुन्ना है हमर घर फिलहाल। अब कै बज गए जी? उठा तो देखो संगवारी, 3:30 बज गए हे, दे 4 बजने वाला है। और हमन ही खाना खाए, पति देव अभी खाना खाते हैं, हम खाते 4 बजे। नहीं हो दादा, मैं उपास में बिना खा डारे हैं। टूट गए पास। बिना खा डारे हैं। देखो, बिना खाए ना, अभी खाबो 4 बजे। चल बोल। बोलना नहीं, बस इससे बस कर। कुछ बोलना चाहत हस? रिया, रिया। नहीं बोलना चाह। कैसे बोलना चाहत हस? हाँ। माँ बनाए सब्जी कैसे लगथे? मस्त लगथे। मैं बनाए हंव नहीं तो चाचा झूठा। आय? बढ़िया लगा? मस्त लगा? आय? मस्त लगा? मैं बनाए हंव नहीं तो चाचा झूठा। वो गाय, वो गाय, वो वीडियो में आई हो। अब रात के कोई नहीं। संगवारी हो, आप मन ना यकीन नहीं करहू, आप मन एक ठो बात बतात मैं। संगवारी हो, अभी रात के 10 बज चुके हैं, हमन के घर में अभी का चलत पता है? सब कोई अपन अपन रूम में तब सुते चल रहे हैं। और हमन के चलत संगवारी हो पार्टी, और का पार्टी चलत है आप मन चलो बताथन, और कौन कौन पार्टी करत है ना, वो भी बताथन। तो पार्टी में मैं हन, बाबू है, बाबू के दादा है, मतलब पति देव है, हमन तीनों के मिलके पार्टी करत हन संगवारी हो। और का के पार्टी करत हन आप मन बतात हूँ। तो एमे हे संगवारी हो पति देव, जे अभी खाथे बिस्किट। एमे सोना के, सोना है, सोना का खाथस बेटू, बता तो, का खाथस? है ना। और ये देखो, ये मेरे रखा है, हाँ, बिस्किट कहाँ गए? ये देखो, ये मेरे रखा है बिस्किट और मेरे मिक्सचर। और दादू कैसे निकाल निकाल के खाथे, देखा। और खाथे पूरा। आगा। अब मैं बिस्कुट खा था। तो संगवारी, कौन कौन रात के 10 बजे से पार्टी करथो, बताहू कमेंट करके। तो आज की ब्लॉग वीडियो बस अत्ते दूर तक रखथन, ज़्यादा लंबा ब्लॉग वीडियो शूट नहीं होहे। अउ तो संगवारी हो, आप मन ला मैं बता देता हूँ का वजह रहिसे जो आज बहुत ज़्यादा मेहमान आए रहिसे। हाँ, तो संगवारी हो, आज का रिश्ता नाता के दिन चलत हे, सगा मन आत रथे, जात रथे, तो वैसे ही आए जाए वाला कहानी चलत रहिसे संगवारी हो, तेकरे वजह से ना। आगे आगे आप मन देखो, आप मन ला सब पता चले संगवारी, जब समय आही ना तब आप मन ला सब चीज बताहूँ, लेकिन अभी समय नहीं आए है, तो अभी आप मन ला कुछ नहीं बतात हूँ। जब समय आही ना तो आप मन ला सब पता चल जाही, तो आप मन ब्लॉग में बने रहो। नहीं संगवारी, आज के ब्लॉग बस इतने देर तक, मिलते हैं नया ब्लॉग के साथ। तब तक bye bye, Tata, good night, sweet dream, take care, Radhe Radhe. बोल दादू।